आज तो आग लग गई भाई, कहाँ लगी ये देखो भाई, कहाँ लगी। और देखो बकड़ पाट रहा और सारा गाम कट्ठा हो गया भाई, कित लागी आग। और नु कह, "हाँ, आ जाओ, आ जाओ, ले लो, ले लो, पानी गेर दो, ले आओ।" राम राम जी सारया ना, दिन की शुरुआत करते हैं अक्सू के साथ। भाई आगे बताएंगे आग कहाँ लगी। रात को आग लगी थी भाई, अक्सू होली तैयार भाई स्कूल में जाने के लिए। और स्कूल में जान तै पहला नु बोली, "मैंने लगानी करीम।" मखा, "ठीक है, तो करीम लगा लिए तू।" और करीम ने काढ़ ली, मखा, "ठीक है।" तै नु कही, "ये बच्चों की है, जॉनसन बेबी।" मखा, "ठीक है।" तो बालका ने स्कूल में खंदा खंदू के न भाई, मन्ने रोटी बना दी, मन्ने, बालका के पापा तै नु कह दी, "माता का जे तो नहा धो ले, फिर रोटी राटी खा लिए, मन्ने रोटी बना दी।" नु कहा, "ईब आया, बस जोत बत्ती करके न, और ईब नहा धोई करके न, फिर उन्हें जोत बत्ती कर दी, जोत बत्ती करके न ले साइड देने ला पकड़ा दे तो रोटी, मन्ने उसकी रोटी राटी दे के न, और मन्ने भी अपनी रोटी घाल ली प्लेट में।" तो यो नु कहा, "आज तो बहुत स्वाद बन रही है सब्जी।" कौन भाई रोटी पे सब्जी रख के खाया करे? देखो भाई, मन्ने तो स्वाद लाग्या करे, और मन्ने भी इसती भी ऐसे ही दे दी। बोला, "ठीक से।" फिर यो मना ना करया करे, जैसे दे दे। फिर यो खा पी के न रोटी और लौट गया। नु लाई बोल रही है, "मन्ने सो लेन दे।" मखा, "ठीक है।" तो मखा नु ला कई रोटी खा ली, मन्ने पेट भर गया है, मन्ने सो लेन दे। मैं भी दूसरे कमरे में चली गई। मखा, "ठीक है, तो तू सो जा, क्यों आवाज़ करी, मैं फोन देखूँ थी।" फिर इतने में थोड़ी आन पीछे आ गया मिक्कू। मिक्कू नु बोला, "हेलो मम्मी।" मखा, "हेलो बेटा, कैसे हो?" "लाइट चसा दी।" मखा, "लाइट ना चसाओ बेटा।" बोला, "क्या था?" मखा, "लाइट चसानी तो अपने पापा के कमरे में जा।" मखा, "मन्ने लाइट कोनी सुहांती।" फिर यो आए पीछे आ गई अक्सू, अक्सू आ गई तो अक्सू ने तार लिया इसका पापा, और अक्सू राजी हो रहा है, "ये क्या पापा, आप ऑफिस में नहीं गए क्या?" मिक्कू तो कहा करता, "पापा ना स्कूल में क्यों नहीं गए?" और अक्सू ने पता है भी ऑफिस में क्यों नहीं गए। तो पूछने लग रहे, "तने इस थैली में के ले आए?" सूंघ सूंघ कर देखे, मखा, "इस थैली में कुछ नहीं लाया, या ऐसे ही पड़ी है।" तो अब दिखान लग गया इसका पापा, "अरे आज तो आप बोतल ले आए अपनी।" तो इसकी बोतल नया खोया आई थी स्कूल में, तो आज इसने पाएगी, तो मैंने दूसरी दी थी पानी के लिए भी, बच्चों ती देनी पड़ा भाई। फिर ये बोले, "भूख लग रही है, रोटी तो इनने खानी नहीं दोनों ने।" और इनने बनवा ली मैगी, मैगी बना कर न खान लग गए। तो यो बाज बाज के देखण लाग रहा था मेरे पापा धोरे। इसका पापा ने कहा, "तू अपना आराम तै बैठ के खा ले, फिर देख लिए।" मैं, "हाँ भाई, खा खू लियो आराम तै, ना कम कहीं वो हो जाएगा।" मखा, "एक बार उठा कर, एक बार बैठा कर।" मखा, "क्या आ रहा?" नु कहा, "मैच आ रहा मम्मी।" मखा, "ठीक से।" तो फिर हमने कर दी शाम ने तैयारी। कहाँ जाने की? बाजार में जाने की। सब्जी खत्म हो रही थी। अक्सू बार बार मैं उतर के बताओ थी, नु कहा, "नू बैठूंगी, और न पा लटका के बैठेगी, जो करे मम्मी बैठा करती नू।" फिर मिक्कू ने बिठा लिया बैठ, नु कहा, "मैं भी खेल के आऊंगा, मैं अकेला क्या करूंगा?" यो हमारे गेला रेस लगान लग गया, रेस लगान लग गया। मैं कहा, "पड़ जाएगा, ऊंचा नीचा रोड है भाई।" नु ल्या, "नहीं मम्मी, मैं नहीं, ऐसे ही चलूंगा।" मैं कहा, "ठीक है, तो चलो।" तो इसने छोड़ के हम चले गए भी। फिर यो पार्क है भाई, यो है पार्क, बताइयो कित से कनेली में। और यो नलका है, नलके का पानी इतना मीठा, अगर किसी ने पिया होगा तो भाई उसका जरूर याद रहेगा, क्योंकि नलका ऐसा है भाई। फिर रास्ते में देखो, ये कोटे पे इतनी भीड़ लाग रही है, मतलब आधा गांव में आड़ा उठ के आ रहा भाई, देख लियो कितनी भीड़ लाग रही है। फिर रास्ते में भाई यो आ गया चौक पे, चौक पे आ गए थे मोटरसाइकिल वाले ने खड़े, कति ब्रेक मार दिए, नु ल्या रहा यो के है, रोड पे ब्रेक मारया कर कति, और वो भी बिचाले कति, नु ल्या सॉरी भाई साहब, एक कदम हो गया। तो फिर हम चल पड़े, मैं कहा ठीक है, तो कह, ऐसा हो नहीं सकता, बाजार में जाओ तो किसी के लगा सुनी नहीं हो, इसके पापा की होया कर भाई, सारा ही मतलब सारे में नुक्स काटता चला करे। यो हो गुरुद्वारा भाई शिवाजी कॉलोनी का। हम सब्जी मंडी में पहुंच गए, सब्जी मंडी में पहुंचती हमने सब्जी ले ली, खरीदारी शुरू कर दी। और फिर अक्सू करना दिखगी केक की दुकान, अक्सू का लागी ललक, नु कहा मन्ने केक लेने हैं, मखा ना बेटी, तो यो सब्जी नहीं खरीदन दे कति भी, इतना इसने केक ना मिलेगा। तो देखो भाई, मैं वीडियो बनाने लग रही हूँ, मैं एक्टिवा के शीशे में ऐसे दिखाने लग रही हूँ, मैं भी हूँ भाई यहाँ पे, बैक कैमरे से शीशे में के दिखाऊँ हूँ। तो या लेडीज जो मेरे स्यामी खड़ी थी, बहन नु ली मेरी वीडियो बनाती होगी आप, लखा रही थी। मैंने हाथ करके इशारा, मखा नहीं बहन, मैं अपनी बना रही हूँ। तो फिर अक्सू ने केक तो खरीद लिया, तो केक खरीदने के बाद ली मोमोज भी लेने हैं, तो मैं कहा अच्छा ठीक है, तो मोमोज भी ले लिया। तो इसका नु हो रही थी रास्ते में खा लूँ, तो इसके पापा लग गया केले लेन, क्यों राजा के लिए केले लेने थे बेटा, है ना, के शेक पिया करे। और अक्सू एक्टिवा पे बैठ कर नु कहा, "जल्दी आ जा पापा, मैं जा रही हूँ, नहीं तो।" फिर हम घर आ गए, घर आते साथ अक्सू ने तो खोल बगाया यो केक, यो केक के छोटी छोटी पीस होया करे, वो ले आई हैं भाई, इन्हें रबर लगाने पे तो पड़े हैं बालक। फिर यो मोमोज ने कहा, "ये मोमोज है, मैं खा लूँ।" मैं कहा, "अक्सू, मिक्कू ना लेन दे बेटा, जब खाइए, जब केक काटिए तू।" नु कहा, "केक तो मैं कट करूँगी, ताली बजाओगे।" मैं कहा, "ठीक है।" तो भाई ना लेन दे। फिर आ जा है मिक्कू, तनु कहा, "मिक्कू चक्कू लिया।" तो मिक्कू पर चक्कू लिया, नु कहा, "ताली बजाओ सारे जने, मेरा बर्थडे है।" मैं कहा, "ठीक है।" तेरा बर्थडे मखा तीसरे दिन आया रहवै, जिस दिन या बाजार में चली जा, उस दिन ये केक लियावै है। अर उस दिन न्यू कहवैगी, "मेरा बर्थडे है, ताली बजाओ।" मखा ठीक है, तो केक कट कर कर कै न भाई, अर इसको उल्लू बना के कि भाई हाँ ठीक है, आज तेरा बर्थडे है। अर या पूरी खुश हो रही है। अर एक बार तो चंगरगी थी, नए लत्ते भी पहरने। मखा ना ऐसे केक काटते हैं, मखा बकाई न्यू कह, "न्यू तू नहीं खाओगा।" फिर भाई रात नै हम सो सा गए थे, या आग लाग गई हमारे पड़ोस में, आड़ै बल्ली बाली पड़े थी, बल्ली थी, बांस थे, बेरा ना कैसे लाग गई। यो म्हारा सारा प्लाट सै भाई, म्हारे पेड्यां में भी आग लाग गई, म्हारे भी लकड़ी पड़ी थी, उनमें तो हमने तो यो गेट खोल कर ना बाल्टियां बाल्टियां पानी गेर दिया भाई, गिल्ला कर दिया कि भाई आवै ना आगी। अर या लास्ट में ऐसी आग थी भाई, पूरा गाम कट्ठा हो गया और ले लो, और वो फायर ब्रिगेड की गाड़ी दो आई, पुलिस आली आई भाई, और जब जाकर नै या बळ में आई। तो भाई वीडियो अच्छी लगे ना, लाइक करया करो, शेयर करया करो, बाय सा।